नाज़रीन नवांखे ख़बर ॾी त डीजी गोरख हिल डेवलपमेंट अथॉरिटी पारां स्कूल एजुकेशन खाते जी गाॾी वापसि करण खां इनकार करे छॾियो आहे। स्कूल एजुकेशन खाते पारां गाॾी वापसि न कंदड़ रफ़िया हलीम ख़िलाफ़ FIR दाख़िल कराइण जो फ़ैसिलो कयो वियो। अव्हांखे ॿुधायूं रफ़िया हलीम खे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते नोटिस ॾियण बावजूदि गाॾी वापसि न कई वई आहे। बिल्कुलु नाज़रीन नवांखे ॿुधायूं त स्कूल एजुकेशन खाते पारां आरामबाग थाणे जे अख़्तियारनि खे ख़त लिखियो वियो आहे। अव्हांखे आम ख़बर खां आगाह कयूं त डीजी गोरख हिल डेवलपमेंट अथॉरिटी पारां स्कूल एजुकेशन खाते जी गाॾी वापसि करण खां इनकार करे छॾियो आहे। अव्हांखे ॿुधायूं पिया स्कूल एजुकेशन खाते पारां गाॾी वापसि न कंदड़ रफ़िया हलीम ख़िलाफ़ FIR दाख़िल करण जो बि फ़ैसिलो कयो वियो। स्कूल एजुकेशन खाते पारां आरामबाग थाणे जे इख़्तियारनि खे ख़त बि लिखियो वियो आहे। ख़बर अव्हां सां शेयर कयूं पिया। डीजी गोरख हिल डेवलपमेंट अथॉरिटी पारां स्कूल एजुकेशन खाते जी गाॾी वापसि करण खां इनकार कयो वियो आहे। बिल्कुलु नाज़रीन नवांखे ॿुधायूं त स्कूल एजुकेशन खाते पारां गाॾी वापसि न कंदड़ रफ़िया हलीम ख़िलाफ़ FIR दाख़िल कराइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। अव्हांखे अपडेट कयूं त रफ़िया हलीम खे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते नोटिस ॾियण बावजूदि गाॾी वापसि न कई वई आहे। स्कूल एजुकेशन खाते पारां आरामबाग थाणे जे अख़्तियारनि खे ख़त लिखियो वियो आहे। ख़बर अव्हां सां शेयर कयूं पिया। डीजी गोरख हिल डेवलपमेंट अथॉरिटी पारां स्कूल एजुकेशन खाते जी गाॾी वापसि करण खां इनकार कयो वियो। स्कूल एजुकेशन खाते पारां गाॾी वापसि न कंदड़ रफ़िया हलीम ख़िलाफ़ FIR दाख़िल कराइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। बिल्कुलु नाज़रीन नवांखे ॿुधायूं त रफ़िया हलीम खे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते नोटिस ॾियण बावजूदि गाॾी वापसि न कई वई आहे। स्कूल एजुकेशन खाते पारां आरामबाग थाणे जे अख़्तियारनि खे ख़त लिखियो वियो आहे। अव्हांखे अपडेट कयूं त डीजी गोरख हिल डेवलपमेंट अथॉरिटी पारां स्कूल एजुकेशन खाते जी गाॾी वापसि करण खां इनकार कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूदु आहे KT न्यूज़ रिपोर्टर सगीर चांडियो। जी सगीर, अपडेट कजो। जी बिल्कुल, डीजी गोरख हिल डेवलपमेंट अथॉरिटी पारां स्कूल एजुकेशन खाते जी गाॾी वापसि करण खां इनकारी कयल आहे। इन सिलसिले में स्कूल एजुकेशन खाते जे अख़्तियारनि पारां गाॾी वापसि न कंदड़ डीजी गोरख रफ़िया हलीम ख़िलाफ़ FIR दाख़िल कराइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। इन सिलसिले में स्कूल एजुकेशन खाते पारां आरामबाग थाणे जे SHO खे ख़त लिखियो वियो आहे। उन ख़त में इहो ॼाणायो वियो आहे त रफ़िया हलीम खे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते नोटिस ॾिना आहिनि। उनजे बावजूदि बि जेका स्कूल एजुकेशन खाते जी उन गाॾी वापसि नाहे कई। 7 नवंबर 2016 जे सिंध काबीना जे फ़ैसिले में इहो चयल आहे त जेको गाॾी वापसि न करे उनजे ख़िलाफ़ जेका उहा FIR थींदी। तंहिं करे अव्हांखे दरख़्वास्त कजे थी त डीजी गोरख हिल अथॉरिटी जे ख़िलाफ़ जेको आहे उहो FIR दाख़िल कई वञे। सगीर चांडियो, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।